जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, यार मैं संगवारी हो गाँव जगह। ए मोर घर के एक झन चुन्नू मुन्नू मोर संग जाहूँ खात पढ़े रायपुर। तो जाबे कि नहीं जात जी? जाबो। हैं? जाबो। हाय कर सब गाइस ला। हाय। वैसने हाय करथे रे? हाँ। हाँ। ए भाई मन अतना करत खाना खात खात दिखात हूँ। ये मन तो मोरे सन हनथे, पूरे मन दबा के बर्दी मन ह। ये दे। कैसे खात हे? ये तो हनथे भैया, दोस्त। टाटा कर दे मला। टाटा। बाय बाय। बाय बाय। ये हरे संगवारी हो, हमर गांव के कचरा माटी वाला चिखला माटी, पूरा गांव चिखला माटी हो गए हे। चिखला माटी ल देख के पूरा बादल कहात में पानी च नी गिरे उइहे कहात हे। मैं अउ मोर पापा निकलेन संगवारी हो झोला झांकड़ी धर के रायपुर जाए बर, अउ बहुत ज़्यादा मौसम खराब हे। अउ एदे हरे हमर डोली, कोन कोन परहा लगाए ला हो, कमेंट करके जरूर बताओ 3 सरोजी में। मैं सोचत हूँ मोर क्लास के टूरी मन ला परहा लगाए बर बुलाहूँ 3 सरोजी में। मैं बैठ के संगवारी हो बस में, वो ड्राइवर भाई तो बस रेंगाते नहीं है। ये ड्राइवर भाई बोली तो तुरंत रेंगा दी संगवारी हो, चलो चलता संगवारी रायपुर। हमन पहुंच गेन पटपोड़ी, पटपोड़ी जाबो सीधा रायपुर। कोन कोन चना मुर्रा खाहू, कमेंट करके जरूर बताओ। हमन हदित हदित करत निकल गेन अपन मंजिल की ओर। ए हरे कुम्हारी के टोल प्लाजा, एमे दे लगही पैसा 100 रुपया। अगर नंदिया ल कोई कूद दी त 100 रुपया के इनाम। हमन झोला झांकड़ी धर के फिर से उतरत हन बस ले। ए रायपुर के कौन सा जगह है, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, कौन सा जगह है रायपुर का। आज मोला पता चलथे कि रायपुर में बहुत ज़्यादा पानी गिरे है, बहुत ज़्यादा। मैं बैठ गया हूँ ई रिक्शा में, और ई रिक्शा में मस्त मजा आथे संगवारी, ठंडा ठंडा लगत है। ई रिक्शा वाला भाई 20 रुपया कमाल, पूरा भारी कुदावत है ई रिक्शा भारी। तो हमर ईश्वर भाई लेगे ला आधा बीच में, तो मस्त गाड़ी में जात है पसंद से। ईश्वर भाई बड़ा खुश हो गए कि मैं आ गया था। रायपुर के मौसम कुछ ऐसे टाइप है, एकदम माहौल। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दुलार बनाए रखो।